म्यूजिक बाय गौतम गुरु। मटिला सराइल बाउल हनिया हमें तोहरा तक कमी बारहनिया में। मटिला सराइल बाउल हनिया हमें तोहरा तक कमी बारहनिया में। बुझ गई राजा वाली बात खुल गईल बड़े कबर हो। लागे खोजले बाड़ू नाना दो कोचिंग में लभर हो। लागे खोजले बाड़ू नाना दो ट्यूशन में लभर हो। पढ़े के बेरा रहता गायब इहे खबर सुधी आइल बा। कई बेर तोहरा कॉपी किताब में लिखल लेटर पकड़ाइल बा। पढ़े के बेरा रहता गायब इहे खबर सुधी आइल बा। कई बेर तोहरा कॉपी किताब में लिखल लेटर पकड़ाइल बा। कैसे मिले जालू दोपहरिया हमें मजा मार ताड़ू तू रहरिया में। कैसे मिले जालू दोपहरिया हमें मजा मार ताड़ू तू रहरिया में। तोहर ही चर्चा हो खतर बबुनी गाँव भर हो। लागे खोजले बाड़ू नाना दो कोचिंग में लभर हो। लागे खोजले बाड़ू नाना दो ट्यूशन में लभर हो। भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो मालहन पार्क योरपुरा गोरखपुर। राइटर पुजारी प्रेमी पुष्पेंद्र बाटे लगौले न मरवा हो। खलिया छोटू जी बड़े पगलाई देखी के तोहर सिंगरवा हो। राइटर पुजारी प्रेमी पुष्पेंद्र बाटे लगौले न मरवा हो। खलिया छोटू जी बड़े पगलाई देखी के तोहर सिंगरवा हो। जो बनाऊ घर करके चल तारी हो दिन दिने बोला काहे गला तारी हो। जो बनाऊ घर करके चल तारू हो दिन दिने बोला काहे गला तारू हो। कॉलेज के पीछे बोला रे लता हर लभर हो। लागे खोजले बाड़ू नाना दो कोचिंग